एते राति रे ए बैग पत्र धरे आ तबे कोड भारिच आ कोस में तबे कोड भारिच ए सब तुमको तो माँ मना करथिले मो सहित मिलमिशा करबाकू हेले तुमे मो को काई केस्ट को सब काई केस्ट ए सबे देख सबे मो तमरे भल पाइबो तम पाख को आसीते सबे सबे माँ मामू बेसके तुमको बहुत माड़ मारछंती और बहुत निर्यातना दउछंती अनेक दुख कष्ट दउछंती से मो माँ को कह के आसीते जे मो बासे देबा सबे मो शहर को जाउची बोली हेले मो शहर को नहीं सबे तोरे भल पाइबो तो भल पाइबो ए घर छाड़ के मो चले देबे तुमे कहीं के घर छाड़ चली जीवो से मु ए घर छाड़ चली जीवी सब मु तो तुम घर रे चाकर आनीच मु आउ कहीं के घर पड़ी रही तुम माँ तुम मामू तो आमको अलग करुँच मु आउ कहीं रही कौन पाई रही सब मु आज घर छाड़ बहुत को चली जीवी ताई सबे देख सबे झील पिलाटे ही एत राति तुम कुआड़ जीव सबे और सत कहवाक गले तुम तो एत बड़ तोड़े घर रे कि द्वार रे एत बड़ तोड़े तुम कुआड़ जीव मु मानुछि हमर घर नहीं से द्वार नहीं हेले भगवान मत चौपटे रास्ता देखे देबे मु से पटे चली जीवी सब मु से पटे चली जीवी ताई सबे देख सबे झील पिलाटा एत राति बाहर कुछ बाट जमा उचित नुह हाँ सबे से मोए घर छाड़ के चली जी मोए घर छाड़ के चली गले सब समस्या समाधान हो हाँ सबे मोए घर छाड़ के चली जी सबे और जीवा बेले मो तुमको एति कहीकि जी तुम्हें मत अटकाइबा चेष्टा कर सबे हाँ सबे तुम्हें मत अटकाइबा चेष्टा कर तुमको मो प्रेमर नियम मु ताहले आसीचे सबे हाँ सबे मु ताहले आसीचे शुभ तुम्हें घर नहीं सब तुम्हें घर छाड़ी जाओनी तुम्हें घर कटे बोली पुओ तुम्हें कहीं घर छाड़ी चलच से मुझे घर छाड़ी चली कथा बुझ छाड़ी चली जी मुझे घर के आसबिनी सब मुझे घर के आसबिनी ए सबे सबे मो कथा सुने सबे सबे सुबे ए सुबे तुम काहे की जीव छुटी छ पिलाटा होई तुम काहे की जीव छुटी देख सबे अबे के का छाड़ के रही पारे जिते बेले मो तुमको गोटे कथा कहबी सबे तबे मो कथा को रखिब तो मो तुमको तो निश्चय रखी तुम्हें मत कौन कहबा चाहूच कुआ सब देख सबे अबे के का छाड़ के रही पारे जिते बेले मो तुमको कौन कहूली कि अबे दुई जन जाक अबे दुई जन जाक अबे दुई जन जाक विष बिके मारी जीवा हमें तो ये विष पे आत्महत्या करी गले हम प्रेम का सब पड़े जीव अरे नहीं सब नहीं हमें किए का को छाड़ी रही पारे जेते बेले हमें तो एक कैटेगरी कोनटा सुविधा होची तबे ठीक होते सबे अबे के का छाड़ के रही पारे जिते बेले अबे दुई जन एकाठी रही असुविधा कौन तबे ठीक होच अबे के भी घर छाड़ के जीवारी बचिले बचवा एकाठी और मरिले मरवा एकाठी हेले सबे तबे मत कथा दिया सबे जिते दुख कष्ट आसिले भी तबे मो हाथ को केबे छाड़बनी सबे तबे मत कथा दियो
ମୁଁ ତମ କଥା ଦଉଛି ସବୁ ଏ ଦୁନିଆରେ ଯେତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଆସିଲେ ବି ମୁଁ ତମ ହାତକୁ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି। ହଁ ସୁମି ହଁ ସବୁ ମୁଁ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି। ମୁଁ ବି ତମକୁ କଥା ଦଉଛି ସୁମି ଏ ଦୁନିଆରେ ଯେତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଆସିଲେ ବି ମୁଁ ତମରି ହାତକୁ ମୁଁ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି। ହଁ ସୁମି ମୁଁ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି। ହେଲେ ସବୁ ତମ ବାପା ମା ଯଦି ଆମ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କକୁ ଆଉ ଥରେ ଜାଣିଗଲେ ଆମେ କ'ଣ କରିବା କୁହ ସବୁ ଆମେ କ'ଣ କରିବା? ଏ ସୁମି ଆରେ ଦେଖ ସୁମି ଆରେ ଯୁଗ ଯେ କେଉଁଠି ବଞ୍ଚିଲାଣି ତମେ ସେଇ କଥାକୁ ଭାବୁଛ। ଦେଖ ମାନୁଛି ସୁମି ମୋ ବାପା ମା ଏ ବିଷୟରେ ଯଦି ଜାଣିଲେ ତାହେଲେ କେବେ ବି ସ୍ୱୀକାର କରିବେନି। ସେଇଥିପାଇଁ ଏ କଥାଟା ବାପା ମା ନ ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି ଅନେକ ଥରକୁ ମୁଁ ନେଇଯିବି ସୁମି। ହଁ ସୁମି ଅନେକ ଥରକୁ ମୁଁ ନେଇଯିବି କାହିଁକି ନା ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ିକି ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ମୁଁ ବଞ୍ଚିପାରିବିନି। ହଁ ସୁମି ଏସବୁ ମୁଁ କ'ଣ ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବି? ଆରେ ନାଇଁ ସବୁ ନାଇଁ ମୁଁ ବି ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଏ ସୁମି ଦେଖ ସୁମି ଆଉ ତମେ ଯଦି ଏମିତି ମୋ ଆଗରେ କାନ୍ଦିଲେ ଆରେ ମୋତେ କ'ଣ ଭଲ ଲାଗିବ? ଦେଖ ତମର ସେ ଆଖିର ଲୁହଟାକୁ ଭଜି ଦେଇ ଆଲେ ହସି ଦିଅ। ଆଲେ ଏ ସୁମି ଆରେ ଏ ସୁମି ଆରେ କାହିଁକି କାନ୍ଦୁଛ? ଆରେ ତମର ଏ ଆଖିର ଲୁହଟାକୁ ଭଜି ଦିଅ। ଦେଖ ସୁମି ଏ କଥାଟା ଯଦି ଆମ ବାପା ମା ଜାଣିଲେ ତାହେଲେ କେବେ ବି ଆମକୁ ଶାନ୍ତିରେ ରହିବାକୁ ଦେବେନି। ସେଇଥିପାଇଁ ମୋ ବାପା ମା ନ ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତମକୁ ଅନେକ ଥରକୁ ନେଇଯିବି ଆଉ ଅନେକ ଥରକୁ ନେଇ ତମ ହାତରେ ଶଙ୍ଖା ଆଉ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ପୁଣି ମୁଁ ତମକୁ ବାହା ହେବି। ହଁ ସୁମି ଏଥର ଆମକୁ କେବେ ଅଲଗା କରିପାରିବିନି ସୁମି। ହଁ ସୁମି ଏ ସୁମି ଏ ଖୁସିରେ ଆଜି ଆମେ ମନ ଖୋଲିକି ଆମେ ଏନ୍ଜୟ କରିବା ମାନେ ଖୋଲା ଆକାଶରେ ଆମେ ରଙ୍ଗୀନ କରି ଓହ୍ଲେଇବା। ଆରେ ଆସ ସୁମି ମୋ ଛାତିରେ ତମେ ଲାଗିଛ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ସୁମି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। ଆରେ ଆସ ସୁମି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। के जनमे केउ जनमे पुण्य करिछि ए जनमे तुम परी साथी पाइछि ए जनमे तुम परी साथी पाइछि मो भाग्ୟରେ तुमे आसिछ हृदୟରେ ଜାଗା ଦେଇ ତତେ ରଖିଛି ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ତତେ ରଖିଛି ତୋର ସିଲ୍କି ଚିଲ୍କି ଦେହ ତୋର ଗୋରା तोर सिल्की सिल्की देह तोर गोरा गोरा मुह अरे देखी देखी रही पाखरे तोर तू सब जनमर पाखे रही था मोर तू सब जनमर पाखे रही था मोर रही था मोर रही था मोर रही था मोर
ଥିଲେ ପାଖେ କିଛି ଲୋଡ଼ା ନାହିଁ ତୁମର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତୁମ ଜୀବନ ତୁମର ପ୍ରାଣ ଦେବୁ ମତେ ଏମିତି ଖୁସି ତୁ ଥିଲେ ପାଖେ କିଛି ଲୋଡ଼ା ନାହିଁ ତୁମର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତୁମ ଜୀବନ ତୁମର ପ୍ରାଣ ଦେବୁ ମତେ ଏମିତି ଖୁସି ବଞ୍ଚିଥିବା ଦାୟ ତୋର ହାତ ଧରି ଚାଲୁଥିବି ତୁ ରାତି ହେଲେ ମୋର ମୁଁ ଦିନ ତୋର ହେବି ଆମ ପ୍ରେମ ଯୁଗ ଯୁଗ ହେବ ଆମର ତୁ ସବୁ ଜନମର ପାଖେ ରହିଥା ମୋର ତୁ ସବୁ ଜନମ ପାଖରେ ରହିଥା ମୋର ତୁ ସବୁ ଜନମ ପାଖରେ ରହିଥା ମୋର अबे हरामजादा निजको तू कहन बोली भाबुची भाई मो घरे काम करुवा गोटे सामान्य चाकर